बिलासपुर नगर निगम वार्ड क्रमांक 16 कुदूदंड विष्णु नगर म भाजपा प्रत्याशी श्रद्धा जैन ह जीत करिस दर्ज। आखिरी राउंड म बीजेपी के श्रद्धा जैन ह कांग्रेस प्रत्याशी अनिता कश्यप ल दिहिस शिकस्त। सक्ती रेलवे स्टेशन म होइस बड़का हादसा। ट्रेन के ऊपर चढ़ के एक युवक ओइची तार ल छुइस। तार छुअत ही ट्रेन के ऊपर जले लगिस युवक। ट्रेन ले गिरे के बाद 108 के टीम ह इलाज बर सक्ती अस्पताल म कराइस भर्ती। घायल के नइ होय हे पहिचान। बस्तर म नशा ल लेके बीते 4 साल म सबसे ज्यादा होइस नशा के व्यापार। अब तक 865 आरोपी मन ले 29,630 किलोग्राम गांजा बस्तर पुलिस करिस जब्त, जेकर कीमत हे 18 करोड़ 99 लाख 95,395 रुपया। मुंगेली के लोरमी इलाका म होय सड़क हादसा म एक व्यक्ति के होइस मौत। घटना के जांच बर पहुंचे पुलिस के वाहन ल मेटाडोर ह मारिस टक्कर। पुलिस वाला मन खेत म कूद के बचाइस जान। दूनों मामला म पुलिस दू अलग-अलग एफआईआर करिस दर्ज। दुर्ग के रसमड़ा औद्योगिक क्षेत्र म प्रदूषण ल लेके ग्रामीण मन करिन चक्का जाम। पुलिस समझाए बर पहुंचिस त दूनों पक्ष के बीच होइस जम के बहस। चक्का जाम हटाए बर पुलिस ल भांजे ल परिस लाठी। धरना प्रदर्शन के अगुवाई करइया लोगन ल करिस गिरफ्तार। राज्य शासन ह प्रशासनिक बदलाव करत अनुराग पांडे ल सौंपिस लोक आयुक्त रायपुर के सचिव के अतिरिक्त भार। साथ ही आईएएस सुधाकर खलको ल लोक आयोग ले हटा के संयुक्त सचिव मंत्रालय के पद म करिस पदस्थ। जशपुर के कुनकुरी जनपद पंचायत के ग्राम पंचायत बनकोम्बो निवासी अब्राहम लकड़ा ल मिलिस प्रधानमंत्री आवास योजना के लाभ। आर्थिक रूप ले कमजोर व्यक्ति बर स्वयं के आवास एक सपना ले नइ हे कम। शासन द्वारा प्रधानमंत्री आवास योजना गरीब ल स्वयं के आवास बनवाए के सपना करत हे साकार। बालोद के दल्ली राजरा म एक बार फेर तेंदुआ के दिखिस आतंक। तेंदुआ ह मकान म घुस के मुर्गा मुर्गी मन ल बनाइस अपन शिकार। नगर के वार्ड क्रमांक 12 स्थित एक मकान म लगातार 3-4 दिन तक रात के बेरा तेंदुआ ह लगभग 15 मुर्गी ल बनाइस अपन शिकार। कोरबा के कटघोरा थाना क्षेत्र के ग्राम आमा खोखरा म रहइया एक युवती ह जहर खा के करिस आत्महत्या। मृत युवती के नाव हे कविता केवट। युवती 12वीं कक्षा पास करे के बाद करत रहिस प्राइवेट कॉलेज, अज्ञात कारण ले खाइस जहर।